थुके त या हो घरे। असिं व साउन्ड तये मसया। भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। श्रद्धालु उपासक उपासिकापिं, थौंयागु बुद्ध पुजा, सन्ध्याकालीन बुद्ध पुजाय् सहभागी जुया बिज्यानाच्वंपिं 39, 40, 40गू थासं झीगु थ्व बुद्ध पुजा जुयाच्वंगु दु। उथें तुं मेसेन्जरय् दु, 4, 5, 6 धायेबलय् अर्धशतक हाराहारी झी न्हिं न्हिं बुद्ध पुजा प्रार्थना, परित्तान पाठ न्यनेया लागि, धर्म उपदेश न्यनेया लागि बारम्बार धयाच्वना कि थ्व झीगु प्रकारयागु पुण्य कार्य थुगु हे अवस्थाय् थन हे च्वना, थन हे फ्यतुना, श्वास श्वास पतिकं, मिनेट मिनेट पतिकं झीत थ्व पुण्य प्राप्त जुयाच्वंगु दु। दान, शील, भावना लुमंका तया बिज्याहुँ, न्ह्याबलें लुमंके माःगु थ्व झीगु पुण्य कार्य। दान, शील, भावना, अपचायन, वैयावच्च, पत्तिदान, पत्तानुमोदन, धम्मसवन, धर्मदेशना, दिट्ठिजुकम। झीगु प्रकारयागु पुण्य। दान त्यागयात धयातःगु खः। गु परित्याग याये फइ, गु त्वःते फइ, उकेत हे दानयागु नां बियातल। दान सिर्फ बीगुयागु नां जक मखु। दान झी दान, दान, दान ब्यु, दान ब्यु, दान ब्यु धकाः धाइ। दान ब्यु धयागु खालि बीगुयात जक धयातःगु मखु। दानयागु ठेट अर्थ त्याग, त्वःतेगु। थःगु जिगु धकाः धयाच्वंगु, जिगु धकाः ज्वनाच्वंगु चिजयात थःपाखें अलग यायेगु अथवा त्वःते फय्केगु, परित्याग याये फय्केगु, उकेगु प्रति दुगु आसक्तिपन मदय्केगु। थ्व दकलय् बांलाःगु शब्द। आसक्ति धकाः धयागु प्यपुनाच्वनेगु। छुके छुके प्यपुनी धाःसा जिगु शरीर, जिगु छेँ, जिमि काय् म्ह्याय्‌पिं, जिगु मान सम्मान, जिगु प्रतिष्ठा, जिगु धन सम्पत्ति, जिगु नां, जिगु मिखा, जिगु न्हाय्‌पं, जिगु गुलि नं जि व जिगु धकाः ज्वनाच्वंगु खः, व थुलि क्वातुक ज्वनाच्वना, उकिं तापाके मफु का झी। नाम मात्र धायेगु व जिगु धकाः क्वातुक ज्वनेगुलिइ यक्व फरक। अय्‌जुयाः दानयागु अर्थ जिगु धकाः ज्वनाच्वंगु चिजं भतिचा अलग च्वनेगु, उकेत त्याग अथवा त्यागी जुइ धकाः धाइ, या त्याग याउ धकाः धाइ। छपिं थ्व 1 घण्टा यदि थ्व बुद्ध पुजाय् मच्वंगु खःसा छु छु चिजय् ज्वनाच्वनी जुइ, छु छु चिज जिगु धकाः ज्वनाच्वनी जुइ, तर व दक्व हे चिज त्याग यानाः, परिवार, इष्टमित्र, छेँ बुँ दक्व दक्व हे त्याग यानाः सिर्फ जि छम्ह जक, जि व भगवानयागु प्रति गु सम्बन्ध खः, जि व बुद्धयागु प्रति गु स्वापू खः, व स्वापूयात जक हे लुमंकाः झीपिं थ्व बुद्ध पुजाय् सहभागी जुइ फयाच्वं। अथवा मेगु भाषां धाल धाःसा थ्व बुद्ध पुजाय् सहभागी जुयाच्वंगु कारणं यानाः हे, थ्व बुद्ध पुजा व परित्राण पाठय् सहभागी जुयाच्वंगु कारणं यानाः हे झीपिं संसारय् धनाढ्यपिं मध्ये धनाढ्यपिं जुल। झीपिं साह्रै धनीपिं जुल। दरिद्र व गरिब जुइका च्वने म्वाल। कि आध्यात्मिक रूपं थुलि सम्पत्ति झीसं मुंका च्वना, झीत गरिब धकाः धाइ मखु। धन सम्पत्ति न्ह्यागु हे दःसां नं यदि उइके त्याग भावना मन्त धाःसा व गरिब मनूके गने जुइ। बुद्धयागु नजरय्, धर्मयागु नजरय्, आध्यात्मिकयागु नजरय्, सत्यतायागु नजरय् थ्व हे जुइ ला कि सम्पत्ति न्ह्यागु हे दःसां नं यदि व त्याग याये मफुत धाःसा, उकेगु प्रति आसक्ति मदय्का च्वने मफुत धाःसा व गरिबम्ह हे खः। या झीपिं साह्रै धनीपिं, झी त्याग यानाः नं धनी जुइपिं, मेपिं गजापिं मुंकाः जक धनी जुइपिं, मुंकाः जक धनी धकाः धाइ। नां मुंकाः नांयागु धनी, शक्ति आर्जन यानाः शक्तियागु धनी, रूप बांलाकाः रूपयागु धनी, सम्पत्ति आर्जन यानाः सम्पत्तियागु धनी, छेँबुँ दय्काः छेँबुँयागु धनी, परिवार अप्वः दय्काः परिवारया धनी, पासाभाइपिं अप्वः दःसा पासाभाइ धनी धकाः धाइ। त झीपिं व चिजत दक्व हे त्वःताः दक्व हे त्याग यानाः नं धात्थेंयापिं धनीपिं झी जुयाच्वनागु खः। अय् थ्व दान, अन वयाः शील, पञ्चशील प्रार्थना यानाच्वना, पञ्चशील ग्रहण यानाच्वना, पञ्चशील कयाच्वनागु खँ मखु, पञ्चशील झीसं प्रार्थना यानाच्वनागु। पञ्चशील पालय् याये धइगु प्रतिज्ञा यानाच्वनागु। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। जिं थ्व प्राणी हिंसा याये मखु धइगु शिक्षा छगू पालय् याये, शिक्षा छगू जिं पालय् याये। प्राणी हिंसा याये मज्यूगु धर्मया खँ जक मखु, प्राणी हिंसा याये मखु धइगु शिक्षा जिं पालय् याये धकाः प्रतिज्ञाबद्ध जुयाः, मखु खँ ल्हाये मखु धकाः न्हिं न्हिं हे झीसं न्ववानाच्वना, न्हिं न्हिं हे झीगु थःगु मनयात न्हिं न्हिं त्वा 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 यानाः क्वानाच्वनागु का थ्व। क्वानाच्वनागु कि छं मखु खँ ल्हायेगु मनय् तक नं वय्के मते, छं हिंसा यायेगु मनय् तक नं वय्के मते, छं मखु व्यभिचार कर्म यायेगु, खुया कायेगु, अय्लाथुं आदि त्वनेगु थ्व मभिंगु ज्या मनय् तक नं वय्के मते धकाः न्हिं न्हिं थःत थःम्हं थःगु मनयात जागृत यानाच्वनागु। जागृत धयागु छु? जागृत धयागु स्यू ला? सुनां सुनां स्यू जागृत धयागु? जागृत धयागु सुनां सुनां स्यू? स्यूपिं दु का, प्यम्ह न्याम्ह ति खने दु। जागृत, न्ह्यलं चाय्काच्वनेगु, होश दय्काच्वनेगु, अले बेहोस जुयाः न्ह्यवय्काच्वनेगु मखु धकाः धाःगु खास। अय्जुयाः झीसं न्हिं न्हिं हे व प्राणी हिंसा याये मज्यूगु शिक्षायागु प्रति जागृत जुयाच्वनेत या जागृत यायेया लागि पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि धकाः धयाच्वना। व नं अझ विनम्र जुयाः, विनम्र जुयाः ल्हाः बिन्ति यानाः गुलिं अझ नं थन खँ, जिं थन सायद ताल मताल मस्यू, ल्वःमनी नं जुइ फु, जंकु सिरय् धुंके भचा ल्वःमनी हं। जंकु सिरय् ताल धयो ताल। जंकु सिरय् धुंके धयो 77 वर्ष पुले धुंके भचा ल्वःमना वये हं। अबलय्‌पिं 77 वर्षय् थ्यंपिं, आःयापिं 50 वर्षय् थ्यंपिं ल्वःमनी। व सुख भन्ते थिनापिं। आःयापिं 50 वर्ष थ्यंपिं ल्वःमनीपिं। अबलय्‌पिं आः 77 वर्ष दुपिं जूसा व 77 वर्ष धुंकाः ल्वःमनीगु बानी सुरु जुइ। धयागु खँ ल्वःमनीगु ला मस्यू, तर पञ्चशील प्रार्थना यायेबलय् ल्हाः निपा बिन्ति याये हे माः, याये हे माः, याये हे माः, मयाये हे मज्यू। थ्व छगू बाध्यता धकाः धायेमाः, थ्व छगू जबरजस्ती धायेमाः, थ्व न्ह्यागु हे नां ब्यूसां नं पञ्चशील प्रार्थना यायेबलय् व वन्दना यायेबलय् ल्हाः निपा ज्वजलपा वन्दना हे यायेमाः। धयाच्वना सकसियां ताः ला? फुरुंग जुयाः अभिमान पिकयाः गमके जुयाः मखु हो। व स्वये माने मनय् ला गमके जू जुइ मखु, जुइ अभिमान मरु जुइ फु, तर स्वइपिं व खनीपिन्सं छु धाइ धाःबलय् थ्व ला साह्रै अभिमानीम्ह खनी। खः ला धाइ ला? उइके अभिमान ला मरु जुइ फु, तर व च्वनाच्वंगु गु स्टाइल खः, व स्टाइलं धाइ ला कि थ्व ला साह्रै अभिमानीम्ह। तर अभिमान मरु नं जुइ फु। तर अभिमान मरु धकाः क्यनेगु गय् यानाः ला सा? मनय् अभिमान मरु सुनानं मनय् दुने दुहां वनाः स्वये फइ मखु। व झीगु इर्यापथं क्यनी, अथवा झीगु ल्हाः बिन्ति यानाः क्यनी, झीगु मिखां क्यनी, झीगु बोलिं क्यनी, झीगु गु चालचलनं क्यनी, व चालचलनं मेपिन्त जिके अभिमान मरु धइगु क्यनाः उइत नं अभिमानी मयायेगु ज्या यायेगु शिक्षा। जिं उखुन्हु छकः धयागु लुमं जुइमाः छलपोलपिनि कि झीगु जीवन मेपिन्त उदाहरण काये बहःगु जीवन जुइमाः खः ला? लुमन ला? लुमन ला? झीगु जीवन अजाःगु जीवन जुइमाः, झीसं यानागु ज्या अजाःगु जुइमाः ला कि जितः लुमंकाः सुं छम्हय्‌स्यां पतिंचा धस्वाकाः धाइबलय् फल्ना थें जुइमाः, फल्ना थें जुइमाः। व भिंगु ज्या, मभिंगु ज्या मखु। भिंगु ज्या फल थें जुइमाः धकाः यदि उदाहरण काये बहःगु जीवन जुल धाःसा व जीवन धन्यगु जीवन। अय्‌जुयाः व ईर्यापथ, व चालचलन मेपिन्सं खनीबलय् झीसं साधुकार नं ला अथें बीगु मखु। साधुकार न्यनाः देवदेवतापिन्सं ताइ, इपिं नं प्रसन्न जुइ। साधुकार न्यनाः सुनां सुनां चिचिधिचीपिं प्राणीपिं झी थन आकन क्वथाय् क्वथाय् छलपोलपिं फ्यतुना बिज्यानाच्वंगु दु। आकन फ्यतुनाच्वंथाय् गुलि किटाणुपिं दु जुइ, गुलि कीचा दु जुइ, चिचिधिचीपिं खने मरुपिं। पति दयेफु, भुजिं दयेफु, या मेमेपिं चिचिधिचीपिं प्राणीपिं यक्व यक्व हे दु। इपिं तिरिसन योनिपिं, तिरिसन योनि धकाः धाइ, इमिके ज्ञान बुद्धि मरु का खास। तर ताय्‌केगु शक्ति दु। गुलिस्यां तसकं ताइ, गुलिस्यां चिसकं ताइ धकाः धाइ, भुजिं पतियागु ताइगु तरिका फरक फरक, ताइगु तरिका फरक फरक, खनीगु तरिका फरक फरक। दःखुन्हु छम्ह ठ्याक्कै जितः ल्वःमनी बानी जुइधुंकल धकाः धया। पतिं खनीगु, झीसं खनीगु पाक। इमिसं छगू हे रंग खनी, झीसं मेगु हे रंग खनी। झीसं खंगु रंग इमिसं खनी मखु। भुजिं खनीगु रंग मेगु हे खनी, हां खनीगु रंग मेगु हे खनी। ताइगु तरिका नं फरक फरक जुइफु, तर ताइ। झीसं साधुकार बियाः अज्याःपिं चिचिधिपिं प्राणीपिन्सं नं ताय्‌काः इमिगु व तिरिसन योनि मुक्त जुइमा। छाय् अथें झीसं सकल सत्त्व प्राणीपिं सुखी जुइमा धकाः धयाच्वं। सकल सत्त्व प्राणीपिंके ला व चिचिधिचिपिं प्राणीपिं नं वन छु। ब्वया जुइपिं, बँय् घस्रय् जुइपिं, लखय् च्वनीपिं, थलय् च्वनीपिं, निपा तुति दुपिं, प्यपा तुति दुपिं, व स्वयां अप्वः तुति दुपिं, तुति हे मरुपिं, पपू हे मरुपिं, समस्त गु सकल सत्त्व प्राणीपिं खः, इपिं सकलें सुखी जुइमा धकाः झीसं आशीर्वाद बीगु खः, मैत्री इनाबीगु खः। व मैत्री इनाबीगुलिं साधुकार नं छगू मैत्री इनाबीगु हे खः। अय्‌सा साधुकार बीबलय् नं ल्हाः निपा ज्वजलपा मनय् मनभरि मैत्री उत्पन्न याना। जिं खने दुपिं, खने मरुपिं, जिगु मिखां न्ह्याये दुपिं, न्ह्याये मरुपिं सकलें प्राणीपिं उद्धार जुइमा। गुपिं आः तिरिसन योनिइ जन्म जुयाः दुःख सियाच्वंगु खः, इमिसं ज्ञान बुद्धि मदय्‌काः इमि जन्म जुयाच्वन। व जन्म इपिं याकनं याकनं मुक्त जुइमा। मनुष्य लोकय् जन्म कयाः बुद्धयागु ज्ञान प्राप्त यानाः याकनं याकनं दुःखं मुक्त जुइमा। साधु, साधु। थुलि मनय् तयाः झीसं व साधुकार बीगु। अथें बीगु मखु ला, फुरुंग जुयाः बीगु ज्या ला थ्व पक्का हे मखुत। अभिमान पिकयाः बीगु खँ ला खँ हे मखु, नम्र जुयाः। गुलि गुलि पुण्य चेतना बढे जुइ, उलि उलि हे झीगु मन नम्र जुया वइ। गुलि गुलि मनय् पुण्य चेतना बढे जुइ, धर्म चेतना जाइ, उलि उलि हे झीगु स्वभाव झं झं नम्र जुया वइ। झीगु बोली माया वइसे पुइसंगु बोली जुया वइ, मैत्रीपूर्णगु बोली जुया वइ। झीगु ईर्यापथ न्हापा झी न्यासि वनेबलय् धाःसा धलिं हे त्वःलुक न्यासि वनी थें वनी, पलाय् छाः धकाः धाइ। आः मैत्री धर्म जाया वःलिसे पलाः नं नाइस नाइस च्वना वइ। जिं पलाय् तयेबलय् मानौं कि थ्व पृथ्वीत स्याइ ला धइ थें च्वंक न्यासि वनी। बुद्धयागु जीवनी न्यन धाःसा छलपोलपिं सायद छलपोलपिन्सं न्यनातःगु दयेमाः। भगवान बुद्ध न्यासि बिज्याइबलय् गबलें भगवान बुद्धया पदचाप खने दइ मखु धकाः धाइ। अय् धयागु स्यू ला? पदचाप धयागु स्यू ला? पदचाप धयागु पालि ख्वाय्। पालि ख्वाय्। स्यू ला? पालि ख्वाय् धाइ नि, झी धुइके पलाय् तइबलय्, नाःयाके पलाय् तइबलय् झीगु पालि ख्वाय् सी दइ? सी दइ। तर बुद्धयागु पलाय् ख्वाय्, पलाय् ख्वाय्, पलाय् ख्वाय् धाइ, पालि ख्वाय् नं धाइ, या पलाय् ख्वाय् सी दइ मखु। स्वया बिज्याहुँ। बुद्धयागु छगू थ्व गुण, या बुद्धयागु छगू थःगु बुद्ध चित्तं प्राप्त जूगु व छगू, छु धाये वा, शक्ति धकाः धाःसां न्ह्यागु धाःसां नं वसपोल बिज्याइबलय् गनं नं पलाः तया बिज्याइबलय् पलाय् ख्वाय् सी दइ मखु। धुलय् पलाय् तःसां हे वसपोलयागु पलाय् ख्वाय् सी दइ मखु। थुलि होशपूर्वक न्यासि बिज्याइल कि वसपोल गन्धकुटिं पिहां बिज्याइ ला न्ह्याबलें हे जःपा तुति हे न्हापालाक पिने तया बिज्याइ। झीसं गबलें नं याद याना ला? झी लुखां पिहां वयेबलय् गु तुति पिहां वइ जुइ न्हापालाक का याद याना? गबलें याद मरु ला? छगू जक याद दइ का, छगू जक। पलाय् न्हापालाक गु खः वन ला कि जः वन ला, झीत गबलें याद दइ मखु, तर ताःचा बांलाक ग्वयागु खः कि मखु धयाः न्ह्याबलें याद दइ का चाहिँ। व चाहिँ न्ह्याबलें याद दइ। ताःचा ग्वःगु खः कि मखु धयाः जक मखु, थःम्हं ताःचा ग्वये धुंकाः नं अझ निकः सुकः सालाः नं च्वनी तिनि। उलि तक नं याद दु। तर झीगु पलाः न्हापालाक गुपति पिने लाःगु खः, गबलें नं याद दइ मखु। जि गन वनेत्यनागु खः, व नं याद दइ मखु। बस, खापा तिना, पिहां वनेत फलानाम्हय्‌सिथाय् वन धकाः वनागु धाःसा मेथाय् थिनाच्वंगु। झीके होश कम तिनि, बुद्धयाके होश प्रबल। या वसपोलयागु पलाय् ख्वाय् तक सी मदइगु कारण छु धाःबलय् वसपोलयागु व पदचाप साह्रै हे नाइस्वंगु पदचाप धकाः धाइ। थुलि नाइस्वंगु पलाय् तया बिज्याइ, थुलि शान्तपूर्वकं पलाय् तया बिज्याइ ला कि वसपोलयागु हरेक पलाः ध्यानयुक्तगु पलाः। हरेक व चाल स्मृतिपूर्वकगु चाल, होशपूर्वकगु चाल। अय्‌जुयाः व नाइस्वंगु पलाः, व पलाय् ख्वाय् तकं सी दइ मखु। त झी नं, झीके नं गुलि धर्म मुनी या धर्म याइ, उलि उलि हे झीगु स्वभाव नम्र जुया वइ। सुं छम्हय्‌सित ब्वःबी न्ह्यः नं निकः स्वकः सोचे याइ, छाय् बेकारय् ब्वःबी, छाय् बेकारय् थ्व म्हुतु स्याकेगु धाइ नि झी। नेवाः भासं धाइ होला। धाइ मखु ला, म्हुतु छाय् स्याकेगु धकाः धाइ, उइत ब्वःबियाः छाय् म्हुतु स्याकेगु धाइ नि। हो। आः तक ला थःम्हं चाय्‌क चाय्‌क म्हुतु स्याकाच्वं। स्याःसा स्यात, म्हुतु जिगु स्यासेंलि उइगु मन नं स्याके धकाः ब्वःबियाच्वनागु खः। तर धर्म जायावलि छु जुइ धाःसा, छाय् जिं जिगु म्हुतु स्याकेगु बेकारय्। छं ब्वःबीगु, छं जितः आरोप लगय् यायेगु, छं जितः कोसय् यायेगु, व छंगु कर्म। बांलाक लुमंका तया बिज्याहुँ नि। जिं उखुन्हु छकः धाये धुन, सायद लुमं जुइमाः। छं जितः आरोप लगय् यात, छं जितः ब्वःबिल, छं जितः दाल, व छंगु छु? छु व? कर्म। छंगु कर्म। लुमंका तया बिज्याहुँ। लुमन ला सकस्यां? लुमन? हानं छकः धायेमानि? हानं छकः धायेमानि? छं जितः ब्वःबीगु, छं जितः कोसय् यायेगु, छं जितः निन्दा अपहास यायेगु, छं जितः छु छु नं धायेगु खः, व दक्व हे छंगु छु व? छंगु कर्म। लुमन? सकस्यां लुमन? छंगु कर्म। छं ब्वःब्यूगु जिं मकया। छं ब्वःब्यूगु जिं मकया, जिगु मनय् मकया। छं निन्दा अपहास याःगु जिगु मनय् मकया। व जिगु धर्म। छं जितः ब्वःब्यूसां नं जिं मकया जिगु मनं, व जिगु धर्म। छं ब्वःबिल, छं छुं नं जितः निन्दा अपहास यात, छं कोसय् यात, व छंगु कर्म। अय् धयागु छु ले? गुलि नं ब्वःबीगु, गुलि नं दाइगु, गुलि नं छुं नं याइगु खः, व ब्वःबी साथं वं कर्म दय्‌की। कर्म दय्‌की। अय्‌जुयाः उइगु कर्म धकाः धाः। तर वं याःगु ज्या जिं यदि मनय् मकाल धाःसा व जिगु धर्म जुल। जिं ला व अभ्यास यानाः प्राप्त जूगु, अय्‌जुयाः व जिगु धर्म। थू ला थें। सकस्यां थू ला थें। सकस्यां थू ला थें। धर्म जब झीगु मनय् जाइ, तब झीगु कर्म शुद्धि जुइ। धर्म जब मनय् जाइ, धर्म मनय् झीसं जाय्‌के फइ जब, तब झीगु कर्म शुद्ध जुयावइ। कर्म धयागु छु जुल सा? शरीरं याइगु कर्म, वचनं याइगु कर्म, मनं याइगु कर्म। खला। शरीरं याइगु कर्म स्वंगु, वचनं याइगु कर्म ग्वःगु? प्यंगु। रसवन्ती भाउजू लुमंनि, मेपिं जिं स्वयेबलय् सायद लुमंमाल मस्यू धया मखु। अन मनं याइगु कर्म ग्वःगु? मनं याइगु स्वंगु। 10गू प्रकारयागु कर्म थ्व मन वचन व शरीरं याइगु। स्वंगू द्वार धकाः धयातःगु दु। थ्व स्वंगू द्वारं याइगु कर्म शुद्धि जुइ। गबलय्? जब झीसं धर्म याये सइ, जब झीगु मनय् धर्म जाइ, जब झीगु मनय् पुण्य जाइ, जब झीगु मनय् शील जाइ, जब झीगु मनय् ध्यान जाइ, जब झीगु मनय् दान जाइ, तब झीगु कर्म शुद्ध जुइ। लुमनी सकस्यां? सकस्यां लुमनी? अय्‌जुयाः थ्व पुण्य कार्य, थ्व बुद्ध पुजा, अनलाइन बुद्ध पुजा खः, थुइत भर्चुअल बुद्ध पुजा धकाः धाःसां नं छुं फरक परे मजू। थ्व बुद्ध पुजा यानाः झीगु कर्म शुद्धि यायेगु ज्या यानाच्वनागु खः। भगवान बुद्धं शरीर शुद्ध यायेगु खँ कनाबीमज्याः कि सुथय् न्हापालाक दनाः म्वःल्हुइसाथं पाप दक्वं कटे जुल। अन गंगाय् वनाः म्वःल्हुं, खुसिइ वनाः म्वःल्हुं, झनके म्हितिइ म्वःल्हुइ स्वयां नं याकनं पाप धुले जुइ। भगवान बुद्धं अझ स्यनाबीमज्याः। भगवान बुद्धं मन सफा यायेगु खँ स्यनाबिज्याःगु खः। व मन सफा यायेत लखं सफा जुइ मखु। जब मन शुद्ध जुइ, तब झीगु कर्म शुद्ध जुइ। अय्‌जुयाः दकलय् न्हापां मन नि शुद्ध यायेगु खः। व मन शुद्ध यायेत लखं सफा जुइ मखु। मन शुद्ध यायेत शीलं शुद्ध जुइ, मन शुद्ध यायेत दानं शुद्ध जुइ, मन सफा यायेत ध्यानं शुद्ध जुइ। जब झी थ्व दान शील भावना झीगु मन शुद्ध जुइ, तब झीगु शारीरिक रूपी कर्म दक्व हे शुद्ध जुल। म्वःल्हुयाच्वनेगु आवश्यक मजू। यानि पाप कटे यायेत म्वःल्हुइ म्वाः धकाः धायेत नं म्वःल्हुयाच्वनेगु आवश्यक मजूगु खँ मखुत। पाप कटे यायेत सुथय् न्हापालाक दनाः म्वःल्हुइगु या जितः छुं अजाःगु दशा जुयाच्वन कि सितु घाँय् कयाः, सौ कयाः, व ख्वाः सिलेगु अले च्वखु जुल धकाः धाइ। झीसं धाल धाःसा छु? छेँ सफा यायेत सुन पानी छर्के यायेमाः मखु ला, खः ला? न्यनातयागु दु ला अथे? जिं न्यनातयागु दु का अथे। जिं ला मस्यू, तर जिं न्यनातयागु खँ। याये नं मनं जिं। सुन पानी छर्के याये धाल कि व अंगू या छुं छकूचा लखय् तयाः व लः छर्के याये धुन कि दक्व हे सफा जुइ, दक्व हे च्वखु जुइ, च्वखु। झी नेवाःतय् अप्वः यानाः च्वखु यायेगु बथिल कि च्वखु जुइ का, सौ हयाः विभिन्न तर व छु छु याइ, व सितु घाँय् नं च्वखु याइ। अझ असिचाःपिन्त ला व झन के, सुथय् न्हापालाक छ्वइ, स्यू होला सकसियां। असिचाःपिं धाइ नि, मचा ख्वइ, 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 अजाःपिन्त छकः हिति यंकाः व सौ छकू कयाः सितु घाँय् नं छकः म्वःल्हुका हल कि जी धकाः धाइ। व विभिन्न अजाःगु तथाकथित धारणात दु, तर भगवान बुद्धं अजाःगु धारणा कना बिमज्याः, बुद्धं कना बिज्याःगु छु धाःबलय् मन शुद्ध यायेगु खँ कना बिज्याःगु खः। जब मन शुद्ध जुइ, तब झीगु साराका सारा कर्म शुद्ध जुइ। थुल ला? थुल ला? या। अंगुलिमालयागु खँ कने त्यनाच्वनागु खः। अंगुलिमालयागु खँ कने त्यनाच्वनागु खः। अंगुलिमाल विजय छगू तःधंगु विजय भगवान बुद्धं ध्यका बिज्याःगु खः। बिना शस्त्र, बिना अस्त्र, बिना छुं हात हतियार, निशस्त्र, छुं हे हात हतियार मज्वंसि वसपोल जंगलय् बिज्यानाः अजाःम्ह डाँका, ज्यानमारा, हतियार सम्पन्नम्ह, छकः तिंन्हुइबलय् कोसौं कोस तक तिंन्हुया वने फुम्ह, वेगं ब्वाँय् वनाच्वंम्ह सलयात तक नं ज्वने फुम्ह, अजाःम्ह अंगुलिमालयात त्याका बिज्याःगु थ्व चिधंगु विजय मखु, थ्व तःधंगु विजय। अय्‌जुयाः च्यागू प्रकारयागु विजय मध्ये छगू छु? अंगुलिमाल विजय नं खः। नालागिरि किसि विजय न्यने धुन, न्यने धुन, मार विजय न्यने धुन, आलोक राक्षस विजय न्यने धुन। आः प्यंगूगु विजय अंगुलिमाल विजय। थ्व अंगुलिमाल झिंन्याम्हय्‌सित, गुम्ह हारांम्हय्‌सित त्याका बिज्याःगु नं वसपोलं व हे दकलय् न्हापां मन शुद्ध यायेगु खँ हे कना बिज्याःगु, मनय् हे होश वय्‌केगु खँ कना बिज्याःगु। जब मन होश वल, जब व जागृत जुल, जब न्ह्यः वय्‌काच्वंम्ह थें च्वनाच्वंम्ह न्हिलं चाय्‌कल, जब वं यानाच्वंगु पापयात जिं यानाच्वंगु थ्व पाप खः, थ्व जिं मभिंगु ज्या यानाच्वनागु खः धकाः महसुस यात, तब अन हे सबेरा जुल। मला, अय् धाइ मखु ला? गन थाय्‌के होश वल, अन हे सुथय्। गनंनिसें झीत होश वल, अनंनिसें सुथय्। गन थाय्‌के जिं यानाच्वंगु मभिंगु ज्या खः धकाः होश वय्‌कल, अन हे झीगु लागि न्हूगु सूर्य उदय जूगु, सुथय् जूगु, ज्ञान प्राप्त जूगु। अय्‌जुयाः भगवान बुद्धं उलिमछि मखुगु ज्या यानाच्वंम्ह, मनू स्यानाच्वंम्ह व अंगुलिमालयात मन शुद्ध यायेगु खँ कना बिज्यात दकलय् न्हापां। जब मन शुद्ध जुल, तब उइगु शरीरं ज्वनाच्वंगु, ल्हातं ज्वनाच्वंगु हतियार तक नं आफै आफै छुटे जुल। सुनानं त्वःते धकाः धाःगु मखु। सुनानं जबरजस्ती त्वःते धकाः धाःगु मखु। जबरजस्ती त्वःतेत वःपिन्त सकसितं स्यानाछ्वल। जबरजस्ती उइत ज्वनेत वःपिं सकसित वं स्यानाः उइगु पतिं च ध्यनाकाल। जबरजस्तीया खँ मखु। पुण्य गबलें जबरजस्ती जुइ मखु। श्रद्धा गबलें जबरजस्ती जुइ मखु। गबलें हे पापयागु भय क्यनाः पुण्य याके मज्यू। पापयागु भय क्यनाः पुण्य याकल कि व पुण्य हे जुइ मखु। व छगू भक्तिभाव जक जुइ। पुण्य याकेत पुण्ययागु हे आनिशंस कनाः जक पुण्य याकेगु जुइ, पापयागु भय क्यनाः मखु, नरकयागु भय क्यनाः मखु। थ्व ला सकसियां धयाच्वन। जिं धयाच्वनागु थ्व, सायद थ्व जुइ। नरकयागु भय क्यनाः स्वर्गयागु प्रलोभन याकाः धर्म याकल धाःसा, पुण्य याकल धाःसा व पुण्य हे जुइ मखु। पुण्य याकेत पुण्ययागु हे आनिशंस कनाः जक पुण्य ज्या यायेगु जुइ, पापयागु भय क्यनाः मखु। अय्‌जुयाः जब जिं पाप यानाच्वनी, व पापयात जिं पाप यानाच्वनागु खः धकाः महसुस उइत याके फत धाःसा व आफै आफै छुटे जुइ। अय्‌जुयाः हे ला अय्‌लाः थ्वँ त्वनीपिन्त न्ह्यागु हे धाःसां नं अय्‌लाः थ्वँ छुटे याये फइ मखु। छाय् धाःबलय् वं गबलय् तक जिं थ्व अय्‌लाः थ्वँ त्वनाच्वनागु मज्यूगु ज्या खः धकाः महसुस याइ मखु, अबलय् तक वं त्वःती मखु। खः ला? सही खः ला? ठीक जू, ठीक मजू, ठीक मजू धया बिज्याहुँ, स्वीकार याना बिज्याये म्वाः धायेगु ज्या जिगु खः, स्वीकार याये मयाःगु थःगु छलपोलपिनि थःगु ज्या। गबलय् तक थः थम्हं तुं स्वीकार याइ मखु। अय्‌जुयाः ला अप्वः यानाः अप्वः अय्‌लाः थ्वँ न्ह्यागु हे त्वनाच्वंपिं जूसां नं उइत रोगं च्यापे जुल कि व अय्‌लाः थ्वँ त्वने हे मज्यू धइगु उइत थःथम्हं तुं थुइक, अय्‌लाः त्वन, त्वनसातिं प्वाः स्यनावल। अय्‌लाः त्वन, लिभर खराब जुयाच्वन, व अय्‌लाः त्वनसातिं प्वाः स्यात धाःसा व थःथम्हं तुं महसुस याये धुंकाः कन्हय्‌निसें वं अय्‌लाः त्वनी मखुत, खः कि मखु? तर व हे खँ जिन्दगीभर उइत अय्‌लाः त्वने मते धकाः धाःगु खः, अय्‌सां नं व मानय् मजू। छाय् मानय् मजुल धाःबलय् व जबरजस्ती मेपिन्सं धाःगु जुल, थःत महसुस मजूनि। या महसुस माने ज्ञान, महसुस माने ज्ञान। भगवान बुद्धं व पाप मयाकेत दकलय् न्हापां ज्ञानया खँ कना बिज्याइ। अले वं आफै आफै व पाप त्वःती या उइगु पाखें व पाप आफै हे छुटे जुइ। पाप त्वःताच्वनेगु आवश्यक मजू। मभिंगु खँ ल्हायेगु, मखु खँ ल्हायेगु, जिं मखु खँ ल्हाये मखु, मखु खँ ल्हाये मखु धकाः धयाच्वनेगु आवश्यक मजू। जब ज्ञान वइ, जब वं महसुस याइ, जब वं मखु खँ ल्हायेगुयागु विपाक वं महसुस याइ, ए मखु खँ ल्हानाः ला जितः पासाभाइपिं झं झं मदयावन। मखु खँ ल्हाःलिसे पासाभाइपिं छुटे जुयावन। मखु खँ ल्हाःलिसे झं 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 जिगु थथे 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 जितः मखु मभिंगु जुयावल धइगु व महसुस जुल धाःसा, महसुस यात धाःसा, तब उइगु पाखें व मखु खँ ल्हायेगु आफै हे छुटे जुइ। ताः ला सकसियां धयाच्वन। जिं धयाच्वनागु ताः, जिं ताल धकाः धयाच्वनागु छाय् धाःबलय् जिगु थ्व शब्द अथें सिथिं मवनेमा धकाः हानं हानं दोहोरे यानाच्वनी मखु छु। थ्व शब्द छःपिनिगु न्हाय्‌पनय् तक थ्यनेमा। थ्व ज्ञानयागु खँ न्हाय्‌पनय् तक थ्यनेमा धइगु जिगु आशय खः। अय्‌जुयाः जिं थ्व ताल ताल धकाः न्यनाच्वनागु मखुसा थन जूसा जिं ताःगु खः ला धकाः धयाच्वने मखु। छलपोलपिं थन न्ह्यःने दुगु खःसा जिं ताःगु खः ला छलपोलपिन्सं धकाः धाये मखु। थ्व छगू वेभयागु खँ जूगु जुयाः घरि घरि छुटे जुयाच्वने फु सः। छलपोलपिं सुंक ला च्वनाच्वनी, तर व सः मताःगु नं जुइ फु। अय्‌जुयाः नं न्यनाच्वना, बिचय् बिचय् न्यनाच्वना। जिं ताल धकाः न्यनागु हे सः ठीक जू कि मजू धकाः न्यनाच्वनागु का खास। थ्व छलपोलपिनिगु गु माइक या थ्व गु जुमयागु सः वयाच्वंगु खः, व सः ठीक जूगु खः ला मखु ला, सः बांलाक वयाच्वंगु खः ला मखु ला धकाः न्यनाच्वनागु खः। यदि व मन्यन धाःसा छलपोलपिं छुं अन याये फइ, याये जी, अय्‌जुयाः न्यनाच्वनागु खः। ताः ला धकाः धयागु हे सः ठीक जू ला धकाः धयागु खास। थ्व ला। अय्‌जुयाः झी ला साह्रै भाग्यमानी खः। अजाःम्ह बुद्धयागु शरणय् झी वये खनाच्वन। अजाःम्ह बुद्धयागु शरणय् झी वयाच्वना। गुम्ह बुद्धं झीत छुं हे जबरजस्ती यानाबी मज्याच्वन। गुम्ह बुद्धं झीत छुं हे करं क्यंकाबी मज्याच्वन। गुम्ह बुद्धं झीत नरकयागु भय क्यनाबी मज्या, स्वर्गयागु लोभ क्यनाबी मज्या। स्वर्ग थज्याःगु खः धइगु झीत खालि ज्ञान जक ब्यू, झीत सीके जक ब्यू कि स्वर्ग धइगु थज्याःगु, स्वर्ग कथा धकाः वसपोलं कनाबिज्याइ। अन वयाः नरक कथा नं कनाबिज्याइ, तर नरकयागु भय वसपोलं गबलें कनाबी मज्या। स्वर्गयागु प्रलोभन यायेगु वसपोलं गबलें कनाबी मज्या। कामय् आधीनव धकाः अजाःगु स्वर्ग सुख ला झनके त्वःतेमाः, अले तिनि छन्त सुख जुइ धकाः वसपोलं कनाबिज्याइम्ह बुद्ध। अजाःम्ह बुद्ध, गुम्ह बुद्ध झीत साह्रै साधारणगु, गम्भीरगु, सरलगु, जीवनय् न्ह्याबलें न्ह्याबलें छ्यले ज्यूगु उपदेश कनाबिज्याःम्ह वसपोल बुद्ध। थ्व छगू ला ज्यालय् मजू। थ्व छगू जिगु जीवनय् छ्यलाः जितः दुःख जुल धकाः धायेगु उपदेश तक मरु। छगू छगू शब्द हे सितिं मवं वला मोती माछिन्यागु उपदेश। अय्‌जुयाः धर्मरत्न धकाः धायेगु चलन दु का झी। खः ला? धर्मरत्न, धर्मरत्न, धर्म धइगु हरेक व छगू छगू शब्द रत्न समान, रत्न धइगु हीरा मोती आदि रत्न समान, डायमन्ड समान। वसपोल बुद्धं थःगु हे गुण, थःगु हे ज्ञान, थःगु हे मैत्रीं अजापिं उद्दण्डपिं डाकात, ज्यान मारात, या गुलिं नं मभिंगु ज्या याइपिं खः, हारां हारांपिं अजापिन्त त्याका बिज्याःगु घटना झीसं न्यनाच्वनागु खः। उकी मध्ये स्वंगू न्यने धुन, थौं अंगुलिमाल विजय। अंगुलिमाल धाय्‌सातिं हे झीसं न्यनातल या फिल्म नं स्वयातये धुंगु खः। अंगुलिमाल, अंगुलिमाल फिल्म नं दु, हिन्दी फिल्म। अंगुलिमाला फिल्म स्वये नःपिं दु ला सय्? अंगुलिमाला फिल्म स्वये नःपिं यक्व कम, र स्वये मनःपिं दःसा थौंकन्हय् युट्युबय् यदि एकछक सर्च याना स्वल धाःसा स्वये खनी। अन स्वःपिं मिलन दाइनं स्वये धुंकल खनी, बालकुमारी, मखु सु। सय्, निर्भय महानपति दाइनं स्वये धुंकल खनी, यक्वस्यां स्वये मखंनि। यदि स्वये मखंनिपिं दत धाःसा, स्वये मखंनिपिं जुल धाःसा, युट्युब छकः चाय्‌काः सुं छम्हय्‌सित धयाः अंगुलिमाला धइगु छकः स्वयाबिज्याहुँ, पुलांगु फिल्म खः। धाःसां नं उकी ला आः अंगुलिमाल धकाः धाये ला फिल्म भतिचा चले यायेत या ध्यबा कमय् यायेगु तरिकां दय्‌कूगु खः, भतिचा उकी मिसावट नं दइ। तर झीगु थ्व ग्रन्थय् दुगु अंगुलिमाल बाखं मिसावट दइ मखु का थ्व। उकी भतिचा मिसावट दु का उकी। न्ह्याःसां नं छुं खँ मरु। अंगुलिमालयागु वर्तमान कहानी 2500 वर्ष न्ह्यःयागु खँ खः। 2500 वर्ष न्ह्यः थ्व दन्त्य कथा मखु का, थ्व छगू दकलय् न्हापां क्लियर यायेमाः, सफा जुइक खँ ल्हायेमाः। अंगुलिमाला बाखं दन्त्य कथा मखु। अंगुलिमाला बाखं जिं थथे न्यनातयागु दु, न्हापा न्हापा थथे जुल, अय् जुल धकाः धयातःगु बाखं मखु का। अंगुलिमाला बाखं, अंगुलिमाला धइम्ह व्यक्ति प्रमाणित दुगु बाखं खः थ्व, श्रावस्ती च्वंगु बाखं खः थ्व। प्रसेनजित कोसल जुजुयागु नां वइ थन। प्रसेनजित कोसल जुजुयागु नां वइ। प्रसेनजित कोसल जुजुयाथाय् ज्या यानाच्वंम्ह या उइथाय् पुरोहित जुयाच्वंम्ह ब्राह्मणया काय् खः अंगुलिमाला। अय्‌जुयाः अंगुलिमालयागु बाखं, अंगुलिमालयागु घटना तथाकथित दन्त्य कथा मखु, या झीसं दन्त्य कथा धायेगु थें च्वं खः ला। झी सुं छम्हय्‌सियां कनातःगु गन व विश्वास याये बमजू या न्हापा न्हापा थथे जुयाच्वं छुं प्रमाण मरुगु अजाःगु बाखं थ्व अंगुलिमालयागु बाखं मखु। अंगुलिमालयागु बाखं प्रमाण दुगु बाखं। श्रावस्ती जेतवन विहार आः दुगु धकाः धइगु अर्थय् छु धाःबलय् भगवान बुद्ध अन च्वना बिज्याःगु धइगु प्रमाण दुगु धइगु अर्थय् छु धाःबलय् अंगुलिमाल नं अय्‌सा प्रमाण दुम्ह खः। अंगुलिमालयागु बाखं नं सत्य तथ्य, सत्य घटनाय् आधारितगु बाखं खः। अंगुलिमाल। अंगुलिमाल नां लिपा तिनि बने जूगु। उइगु नां न्हापा अंगुलिमाल मखु। सारय् न्यने यइपुसे च्वंगु नां, सारय् लुमंके बहःगु नां, अंगुलिमालयागु नां, न्हापा मचाबलय्‌यागु नां। 2500 वर्ष न्ह्यः कोसल राज्य प्रसेनजित कोसल जुजुयाथाय् पुरोहित ज्या यानाच्वंम्ह ब्राह्मणयागु कुलय्, थन जिं नां नं लिपतय् व मांम्हेसिगु नां नं बियातःगु दु। बौम्हेसिगु नां ब्राह्मण जक धयातल, मांम्हेसिगु नां दु मन्तानी। अंगुलिमालया मांयागु नां मन्तानी। तर ब्राह्मणयागु नां थ्व धकाः धयामतः। जुजुयाथाय् ज्या याइम्ह व ब्राह्मणयागु छेँय् मन्तानी 10 महिना पूरा जुइकाः काय् बुइकल। 10 महिना। 10 महिना पूरा जुइकाः काय् बुइकूगु धइगु अर्थ स्यू ला छलपोलपिन्सं? स्यू ला? 10 महिना धकाः जिं स्ट्रेस याना तया। छाय् 10 महिना धाःगु जुइ? गुलिं मस्त थौंकन्हय् मस्त ला 7 महिना नं बुइ, 8 महिना, 9 महिना अप्वः च्वंसा। 10 महिना च्वनीपिं अप्वः मरु। 10 महिना च्वनी, 10 महिना गर्भय् च्वनीपिं यक्व दइ मखु। छाय् धाःबलय् 10 महिना धकाः धइगु गर्भय् यदि 10 महिना सुं मचा च्वन धाःसा व पूर्णगु गर्भ धकाः धाइगु, स्वस्थगु गर्भ धकाः धाइगु। थौंकन्हय् ला 7 महिना नं मस्त बूगु, 8 महिना बूगु, 9 महिना बूगु। अझ ब्वये मबूसां नं लासा चिरे यानाः लिकाः थौंकन्हय् खः ला मस्त। अपरेसन धाइ, व जो क्याट्र्याक्ट न्ह्याःसां नं म्वाःल। व खँ मेगु हे। तर 10 महिना धकाः धइगु अर्थ छु धाःसा पुण्यवानपिं, पुण्यवानपिं सुं जुल धाःसा इपिं 10 महिना पूरा गर्भय् च्वनाः जन्म जुइ। सिद्धार्थ कुमार नं 10 महिना पूर्ण जुयाः जन्म जुयाः बिज्याःम्ह। साधु, साधु। बोधिसत्वपिं 10 महिना हे गर्भय् च्वनाः बिज्याइ। 9 महिना, 7 महिना, 8 महिना गबलें नं जन्म जुयाः बिज्याइ मखु। पुण्यवानपिं जन्म जुइगु धइगु या लक्षण लाःपिं जन्म जुइगु धइगु 10 महिना पूरा जुइकाः हे जन्म जुइ। तर अंगुलिमाल 10 महिना दय्काः जन्म जूम्ह जूसां नं, 10 महिना दय्काः जन्म जूम्ह धायेबलय् ला लक्षण लाःम्ह हे खः, पुण्यवानम्ह हे खत। तर थन जुल छु धाःबलय् अंग प्रत्यंग परिपूर्णम्ह, स्वयेबलय् झी स्वयेसातिं हे, ख्वाः स्वयेसातिं हे तेज दुम्ह व मचा, न्हिउ ख्वाः वःम्ह मचा जन्म ला जुल, तर व जन्म जूगु खुन्हु अबलय् अन दरबारय् च्वंगु हात हतियारत तरवार आदि गुलि नं दु। अन व नगरय् गुलि नं नगरय् च्वंगु हात हतियार आदि दुगु खः, छेँय् छेँय् च्वंगु हात हतियारत तरवार आदि, भाला आदि गुलि नं हात हतियार खः। इपिं दक्व हे अंगुलिमाल जन्म जूगु खुन्हु दिनय् उगु समयके दक्व हे चम्के जुल। माने व थथःगु छेँय् तयातःगु हात हतियार चम्के जूगु जक मखु, व हात हतियार लिकलिक तयातःगु हात हतियार आफै आफै ल्वाना, थःथः हे ल्वाना अन आवाज नं वल। नगर छगुलिं, नगर छगुलिं व आवाज वःगु नगर छगुलिं गुन्जय् जुल। छाय् प्रत्येक छेँय् च्वंगु हात हतियारत, दरबारय् च्वंगु हात हतियारत दक्व हे चम्के जुयाः व जि बिजुली चम्के जू थें तिलिक तिलिक तल्के जुयाः व ल्वानाः आवाज वःगु नगर छगुलिं हे गुन्जे जुल। स्वया बिज्याहुँ। छगू घटना छु? छगू घटना 10 महिना पुरा, गर्भ पुरा जुयाः जन्म जूम्ह, स्वये यइपुसे च्वंम्ह राजकुमार थें, झी जूसा हिरा थें बांलाःम्ह व मचा जन्म जूगु खः। तर मेगु पक्ष छु धाःबलय् व राजकुमार जन्म जूगु खुन्हु हे शहरय् च्वंगु दक्व हे, दरबारय् च्वंगु दक्व हे हात हतियार चम्के जुयाः थःथः ल्वानाः आवाज पिहां वल। थुल ला थन तक? थन तक थुल। निगू घटना जुल। थ्व लुमंका तया बिज्याहुँ। छगू घटना शान्तियागु प्रतीक, 10 महिना पुरा जूगु खः, पुण्यवानम्ह हे खः। तर मेगु छगू घटना छु, व दर्दनाक घटना। व लिपा वयाः छुं अजाःगु मभिंगु ज्या याइगु घटना, या थ्व मचा लिपा वनाः छुं न छुं अजाःगु मभिंगु ज्या याइगु धइगु छगू पूर्व संकेत, पूर्व संकेत जन्म जूगु खुन्हु हे बिल। आः ब्राह्मण छेँ ल्याहां वन। छेँय् च्वंम्ह मन्तानी ब्राह्मणनी नं काय् बुइकाः स्वलसारय् बांलाइसे च्वंम्ह मचा, यइपुसे च्वंम्ह मचा, न्ह्याइपुसे च्वंम्ह मचा, पुण्यवानम्ह मचा, 10 महिना पूर्ण जूम्ह अंग प्रत्यंग परिपूर्णम्ह मचा। मिखा स्वयेगु खःसा नकतिनि जन्म जूम्ह चलाचायागु मिखा थें वँचुसे वँचुसे गेलगेल धाःगु मिखा धकाः धाइ छलपोलपिन्सं गय् यानाः धायेवा। न्हाय् स्वःसा गय् थें च्वं धाइ। न्हाय् स्वःसा छु थें च्वं, मिखा स्वःसा छु थें च्वं, म्हुतु स्वःसा छु थें च्वं, सँ स्वःसा छु थें च्वं, व झीसं धाये सः। छकू छकूयागु उदाहरण, बांलाः बांलाःयागु उदाहरण बी योग्यम्ह व मचा। छकू हे नं थ्व छगू बांमलाः धकाः धाये बहःम्ह व मचा मखु, सारय् बांलाःम्ह मचा जन्म जूगु खः। तर थः काय् जन्म जूगु खुन्हु दिनय् अजाःगु संकेत वल कि हतियार हे चम्के जू, हतियार हे आवाज वय्कू। व नं अझ तसकं न्यनेबलय् ग्यानापुसे च्वंक, मनय् चिचाय् दनाः चिमिसं हे ब्वब्व धाय्क। व सः अजाःगु चिरंगु सः मखु का। व सः ताय्‌सातिं हे चिमिसं ब्वब्व दना वइगु सः, ग्यानापुसे च्वंगु सः, चिचाःगु सः, अजाःगु सः ताःबलय् मचा पक्का नं छुं न छुं लक्षण, बांमलाःगु लक्षण दुम्ह जुइमाः। या पुरोहित ब्राह्मणपिं खः, इमिसं व मचायागु लक्षण स्वल। लक्षण स्वःबलय् ला मचा ला भाग्यमानीम्ह हे खः, तर भाग्यमानीम्ह धयाः छु याये, थ्व मचा लिपा वनाः सारै हे मनूतय्‌त दुःख बीम्ह, डाका, मनू हे हत्या याइम्ह, प्राणी हत्या याइम्ह, अजाःम्ह मचा जुइगु लक्षण दुम्ह व मचा धइगु पुरोहितपिन्सं धाल। ताय्‌सातिं व ब्राह्मण अजाःम्ह मचायात म्वाकाः तयाः छु याये का? मचा काय् जन्म जुल धकाः खुसि जुइपिं त अजाःगु छगू ग्रन्थय् उल्लेख जुयाच्वंगु दु, संस्कृत ग्रन्थय्। काय् जन्म जुयाः सित, काय् जन्म जू खुन्हु हे सित, व मां व बाः छकः जक ख्वइ। खः ला? खः ला? थौं जन्म जुल, व मचा सित। जन्म जुइसातिं सित धकाः धाइ, व मां या व बाः छकः जक ख्वइ, छकः जिमि मचा जन्म जू सित धकाः ख्वइ। हानं लिपा सायद मख्वये फु। तर व हे मचा, व हे मचा तःधि जुयाः यदि वं मभिंगु ज्या याइम्ह जुल धाःसा, प्राणी हिंसा आदि याइम्ह जुल धाःसा, खुँ डाका आदि जुल धाःसा, मांबौपिन्त दाइपिं, थःस्यां थकालिपिन्त सम्मान याइ मखुपिं, तःकेहेँपिन्त मनू हे गनय् याइ मखुपिं, मेपिं मनूतय्‌त मनू हे गनय् याइ मखुपिं, अभिमानी, द्वेषी, क्रोधी, हिंसक व काय् जुल धाःसा व काय्‌नं छु याइ धयातःगु दु कि जिन्दगीभर ख्वय्‌की, जिन्दगीभर ख्वय्‌की। खः ला, सही खः ला? सही खः। जन्म जुइसातिं सीम्ह काय्, चाहे भिंम्ह जुइमा, मभिंम्ह जुइमा, व मचा सीसातिं छकः जक ख्वइ। व हे मचा यदि मभिंम्ह जुयाः पिहां वल धाःसा व मांबौपिन्त जिन्दगीभर ख्वय्‌की। अय्‌जुइबलय् अजाःम्ह मचायात म्वाकाः तयाः छु याये? अजाःम्ह मचायात म्वाकाः तयाः छु याये? अजातशत्रुयात नं अथे हे धाःगु खः, अंगुलिमालयात नं थथे हे धाःगु खः। अजातशत्रुयात नं प्वाथय्, अजातशत्रु जन्म जुइ न्ह्यः हे, जन्म जुइ न्ह्यः हे थथे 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 मचा धकाः धाःगु कारणं यानाः प्वाथय् दुने स्यानाछ्व धकाः धाःगु। जन्म जुइकाः स्यानाछ्व, तःधि जुइकाः स्यानाछ्व, आखिर स्याये मफुत, व मसीगु कारणं यानाः थः बौयात स्यात, जिन्दगीभर ख्वय्‌कल। सही खत ला? सही खत, जिन्दगीभर ख्वय्‌कल। व मचायात यदि प्वाथय्, व मचा यदि जन्म जुइसाथं सीगु खःसा व मां व बाः छकः जक फइगु फइ। तर व मचा तःधि जुयाः मनूतय्त दुःख बीम्ह, थः बौ हे स्याइम्ह जूबलय् ला जिन्दगीभर ख्वय्कल, सारा प्रजापिन्त ख्वय्कल। ब्राह्मणं बिचाः यात ला कि थ्व मचायात म्वाकातल या, तःधि यात धाःसा ला थ्वं यक्वसित दुःख बी, आः हे स्यात धाःसा छकः जक दुःख जुइ, उइत मस्यासे तयातल धाःसा वं उलिमछि मनूतय्त दुःख बी, अय्जुयाः थुइत ला स्यानाछ्वये बेस जुइ धकाः जुजुथाय् वनाः उजुर याः वन। महाराज, थ्व मचा, थज्याःथज्याःम्ह मचा थौं छःपिन्सं सि हे स्यू, आवाज न्यना बिज्यात जुइमाः, छिमिसं हे ब्वब्व धयावल सकस्यां, मनय् केके धयावल सकस्यां, व आवाज न्यनाः, व हतियारयागु आवाज, व हतियारयागु चमक स्वयाः मिखय् तिरमिर धाः, अज्याःगु आवाज न्यंगु व तिरमिर धाःगु जः छःपिन्सं स्वया बिज्यात, ताय्का बिज्यात जुइ, खः, जिं ताःगु दु, जिं न्यनागु दु, जिं खंगु दु। दरबारय् च्वंगु हतियार नं दक्व अथे चमके जू। दरबारय् च्वंगु हतियार दक्वं थःथः ल्वानाः अथे आवाज पिहां वःगु सः तायाः जिगु नं शरीरय् चिमिसं ब्वब्व दयावः। जिं ताः, जिं स्यू। हो, व थौं छःपिनि दासी, जुजुयात धायेबलय् अय् धाइगु। छःपिनि दासी ब्राह्मणनी नं काय् छम्ह बुइकल। स्वये यइपुसे अंग परिपूर्णम्ह खः। 10 महिना जन्म जूम्ह खः। तर उइगु लक्षण बांमलाः। लिपा वं व दाका जुइक, लिपा व ज्यानमारा जुइक। अय्जुयाः महाराज, छःपिन्सं आज्ञा जुया बिज्याहुँ, थ्व मचायात आः हे मृत्युदण्ड बिया बिज्याहुँ। थुइत स्याना छ्वया बिज्याहुँ। जुजुं धाइ ला कि, जुजुं स्याकी जुइ ला? जुजुं स्याकी जुइ ला? जुजुं स्याकूगु खःसा अंगुलिमाल जुइ हे मखु। अय्सां नं कने तिनि कनेक बाकिगु खः। बाकिगु बाखं कने तिनि, थौंयात थुलिं तुं हे। थौं सुयागु? का थौं थन नुर दिदीपिं ला खने मरु। झी महेश व नूर उपासक उपासिकापिनिगु पाखें भन्ते गुरुमांपिन्त जलपान भोजन दानयागु श्रद्धा उत्पन्न याना बिज्याःगु वसपोल महेश, महेश खः? महेशमा। महेश उपासक, महेश धकाः धाल कि छःपिन्सं सायद मेगु नां धाल कि सी जुइ, नेपाः साउन्ड धाल कि स्यू जुइमाः। नेपाः साउन्ड धाल कि स्यू ला? स्यू? सकस्यां स्यू का। नेपाः साउन्ड धाल कि ततःधंगु कार्यक्रम जुइबलय् माइकयागु व्यवस्था व महेश दाइपिनिगु पाखें हे याइ। झी जूसा भ्वाइस अफ रेडियो धकाः धाःसां सी जुइ का सायद। पुलांपिं का इपिं यक्व। भ्वाइस अफ रेडियो न्हापा नेपालय् पहिले पहिले रेडियो मीपिं, अय्जुयाः भ्वाइस अफ रेडियो धकाः धाः इमिसं, इमित। अले भ्वाइस अफ रेडियो जक मखु, लिपा माइकयागु ज्या यात। आः काय् जुयाच्वंम्ह महेश नं नेपाः सः धकाः माइकयागु व्यवस्था याइ खः। व महेश शाक्य उपासकया मां स्वर्गीय तारा देवी शाक्ययागु पुण्य स्मृति भोजन जलपान याना बिज्याहुँ धइगु अनुरोध व श्रद्धा उत्पन्न याना बिज्याःगु खः। थौं यानागु पुण्य हेतु वय्कः तारा देवी उपासिकायात प्राप्त जुयाः अनुमोदन जुयाः सुगति स्वर्गलोक प्राप्त जुइमा। महेश व नूर उपासक उपासिकापिं सहित सकल परिवारपिं व छलपोल छिकपिं थौं बिज्यानाच्वंपिं थन बालकुमारी, भक्तबहादुर व विष्णुमाया, उर्मिला, नुछेबहादुर, मैया व तुलसी खः? खः, तुलसी। निर्भयमान पति, अन वया चिनिमाया, पावर देवी व प्रत्युष मैया मखन न्हाचः खनेदु खः। रामकृष्ण व रामकुमारी, अन दीप तारा, बिन्दु, रत्नमाया व छु? अच्छा, छु धाःगु थें त नां नं लुमंमन्त का म्वाल। पुनमाया, पुनमाया, पुनमाया। अन बिन्दु, चन्द्रकेशरी, केशरमान पति, यमला, वर्षा। थौं वर्षा नं खनेदय्कः वयाच्वन का। अन रवि दाइ नं थौं हाजिर जुल। रवि दाइ, अन रसवन्ती भाउजु, अन मिलन दाइ व अजिता भाउजु, सरला, सुशीला दिदी, पुनः केशरी, सकसिनं दिदी धायेमास्ति वल का। जि भतिचा चिरी जुइ मास्ति वः। केशरी दिदी, अन नरदेवी, शुभलक्ष्मी, प्रफुल्ल कमल, करण तता, अन लोकबहादुर अष्टमाया, अले थन कमला व नानीमाया। थुके दइतिनि का नं। मोहिनी, पुष्पतारा दिदी, उपासिका, जमुना, सेलिना, ओ थौं सेलिना नं लाः का थौं। जस्मिन, प्रमिला, प्रमिला ला मखु, नां अन प्रमिला तयातल। निसें तेजमान उपासक व तेजमान दाइ व मोतीमाया खः ला। थन भतिचा खिउँ याच्वन का, आकुम व झ्याःयाथाय् लाइट वःगु जुयाः खिउँसे ख्वाः मखं। झ्याःया लाइटं यानाः ख्वाः मखं, पर्दा तःसा खने दइ। अन वया बुद्ध देवी, राधिका, मेलन राज भण्डारी दिदी, मेलन दिदी, धुपतारा दिदी नं थौं खने दय्‌कः वयाच्वन का। धुपतारा दिदी, मणि, प्रफुल्ल दिदी, अन तारावीर, अन त्रिलोचना व प्रसन्न। थौं 41 जना सकल उपासक उपासिकापिं व अन नानीमाया, जमुना, गंगा, अन सत्यनारायण व सानुमाया, बसु उपासक उपासिकापिं सकसित नं भन्ते गुरुमांपिनिगु पाखें यक्व यक्व साधुवाद, स्वागत। सुखी जुइमा, निरोगी जुइमा छलपोलपिन्त। थज्याःगु पुण्य कार्य सहभागी जू बिज्यात। पुण्य कार्य सहभागी जू बिज्याःगु कारणं यानाः जक मखु, भन्ते गुरुमांपिं नं पुण्य याकेत छलपोलपिन्सं सहयोग याना बिज्यात। भन्तेया धर्मोपदेश यानाः पुण्य याये खन। गुरुमांपिं सकस्यां नं धर्मोपदेश न्यनाः पुण्य याये खन, धर्म याये खन। धायेला भन्ते गुरुमांपिन्त नं प्रव्रजित जीवनय् छुं अज्याःगु पुण्य सञ्चय यायेत छलपोलपिन्सं ग्वाहालि याना बिज्यात, योगदान बिया बिज्यात। तन मन धन बिया धर्मया लागि ग्वाहालि याना च्वना बिज्यापिं छलपोल उपासक उपासिकापिं सकसित नं सुखी निरोगी दीर्घायु प्राप्त जुइमा। थुगु श्रद्धा, थुगु समय झीगु लागि बुद्ध पुजा यायेगु लागि हे, बुद्ध पुजा यायेत हे छुटे जुइमा। 5 बजे नं 6 बजे माने बुद्ध पुजा यायेत समय। बुद्ध पुजा यायेत समय झीत दयेमा, व समय छुटे जुइमा। छलपोलपिं सकस्यां नं प्रार्थना व यानाच्वंगु आशिका यानाच्वंगु निर्वाण ज्ञान याकनं याकनं लाभ याना काये फयेमा धइगु प्रार्थना यासें सकस्यां छकः साधुकार बिया। छुटे जूपिं ला मरु ला, नां काये छुटे जूपिं, हाजिर काये छुटे जूपिं मरु जुइमा। आः परित्तान पाठ याना हे सकस्यां ध्यानपूर्वक परित्तान पाठ याना बिज्याहुँ। मणि उपासिका थन वन्दना, साधु साधु धयावरु वन्दना भन्ते, न्हाचः वन्दना याये मखं जुइ, अय्‌जुयाः आः थन मेसेज च्वया हयातःगु दु, वन्दना भन्ते धकाः। अले लिपा माइक अन याना बी मानि, सकस्यां वन्दना याये खनी तिनि। का परित्तान पाठ याना बिज्याहुँ।